माँ, थमने तो है ना नुए रुपये लगाए हैं। चंपा ने सारा सामान ल्या रखा था, लत्ता छिंदरा। हाँ, ल्या रख्या होगा, फिर के बड्डी बात सै? म्हारा तो फर्ज था, हमने तो ल्याणे थे। माँ, ल्याणे तो थे, पर जित उसने ल्या रख्या, अपणा पीसे दे दे जयराम जी की थी। अच्छा, पीसे किसे ने कोनी दिखे बे, सूट पहरेगी ना, न्यू कहेंगे, यो हमने सिमाया था, हैं? अर गेला तेरी बुआ के ले आई, थारे ले आई, मेरा ले आई, तन्ने के दिक्कत होगी? क्यों सोचे तू इतना? माँ, दिक्कत कोनी, नू है ना, देख, कुहावे तो वे भी तेरे, अर पीसे दे दे, अर तो भी नू कह भाई इसकी सासू ने दिए हैं। ना, मेरा इतना दिमाग कोनी चलता। मैं तो कोई चीज करूँ, कोई काम करूँ ना, मेरे हाथां तै करया करूँ, ठीक सै? कोई बात नहीं, लियाई तो माँ ने बेरा है, माँ समझदार सै। हाँ, देख। तो लियाई होगी। हाँ, देख, या। कोई बात ना माँ। हाँ? दुख कर अरे घणी दिमाग ना लड़ाया कर। मेरी बाट में बैठी है, घणी देर होगी है। ओहो, बोलै भी कुकर बेचारी, आगे तो आज गली चीज बंद हो रही है। ना। क्या था? पहले मुंह दिखाई। मैं तो किमे ल्याया कोनी। तो मैं मुंह कोनी दिखाऊं? आधा मुंह तो तेरा दिखणे लाग रहा सै, पूरा और दिखा दे। ये मच्छरदानी नै हटाण दे मन्ने। मच्छरदानी कोनी यो, इज्जत का पल्ला है। यो कौन सा ही पल्ला हो चाहिए यार, एक साल हो गया तन्ने बाट दिखांदी ने, इब तू आड़े प्रवचन सुनाओगी, उघाड़ लेने देती सुसरे ने। ले। आज तो यो पल्ला उघाड़ दिया मन्ने, लेकिन आज आज की उधार, कल मुंह दिखाई चाहिए मन्ने। यार, किसी बात करण लाग रही है? सारी उम्र तेरा गुलाम बन के रहूंगा, इस तै बड़ा किमे हो सके है? देखो, वा बात अलग है, लेकिन यो तो हक बणा ही है। आज लग रीति रिवाज चलदी आई है, मैं के न्यारी मांगू? तेरी या बात तो ठीक सै, लेकिन ल्याणा के सै, मन्ने तो नू भी कोनी बेरा, अर ना मेरे ती किसी ने बताई। जो भी जी करे नी, वाए चीज ल्या दियो। चलो ठीक है तो। ले, ये पीसे, मन्ने सारा पूरा हिसाब ला के दिए हैं। गाड़ी आले के दे दिए, फल फ्रूट ले जिए, और किसे के 10 रुपये कोनी देने आपां ने, ठीक सै ना? तू मन्ने न्यू बता। हाँ। तू कह ना, उस तै फालतू कदे मैं खर्चा करया सै के? इब उड़े जावांगे, तड़कै न्यू कहेंगे, उड़े तै बहू ले आए, गाम की पांच चार छोरी सै, उनका जाणा सै कोनी। अरे तो ब्याह में जा आए थे, रोज रोज कुकर जावेगा? ब्याह में सारयां की मिलणी कर आए थे, छोरियां की। आगी समझ में? अर घणे तै घणी वा एक इसका मामा की छोरी पाओगी, उसने दे दिए 100 रुपये, वा मौसा कहेगी तन्ने। ठीक सै। ठीक सै, हैं? और इसकी माँ वा चर्रो, कदे नू कदे फलाणे के दे दियो जी, ढिकड़े के दे दियो, सारे नेग चुका रखे हैं। आए माँ, के बात है? मेरी माँ के थारा नाजायज खर्चा करावेगी, इसी बात करण लाग रही। नाजायज की के बात है? तेरी माँ लोभण सै, जणु भी आ रहे हैं, ये नेग तो देवेंगे, और डबल डबल नेग बे कोई कोनी दिया करे। तू भी इस घर कानी लुभ बे, उस घर कानी कोनी लुभ्या करे बेटी। माँ, लुगाई की जात से कितनी बुढ़ी हो जो, इतना ही तो उसका पीर में मोह रहूगा और इतना ही सासरे में। ठीक सै तो, जो सी मैं बात कहूँ ना, उन पर गौर कर ले। ये सूट बांध राखे हैं ना, जिस जिसके मन्ने कहा है, उन उन ने दे दियो। कदे फालतू बड़ा चचराड़ा गिरवा दे, मेरी सासू ने यो कोनी दिया, मेरी सासू ने वो कोनी दिया। मन्ने पूरा हिसाब ला के बांध राखे। अरे ओ, मेरी बात सुन, तू हो लिया के तैयार है? मैं तो तैयार हूँ। तैयार सै तो चाल चालां, कई रांड के और भाषण सुनवाओगा। एक तो, अरे, तन्ने भी कहूँ, कदे ओड़े जाके फर जा, वो तेरी साली हरी फड़ेड़ी, जीजा जूती लकोई दे दे, जीजा जूठ दे दे थाली की, सारे नेग कर राखे बेटा ब्याह में। तो मन्ने तो ब्याह में जूता लुगाई तो दिया है कोनी। क्या दे कोनी दिए थे? दे रखे हैं, तन्ने कोनी बेरा। अच्छा, तोमर तोमर दे के आया था। ओ, फिर दे के आया था तो तू 10-10 रुपये दे दिए। घणा घर लुटाण ने कोनी, ठीक सै। 10-10 रुपये तो माँ और ने दिया करे हैं। ब्याह एक बार होवे, रोज रोज ना होता। ये ब्याह तो लिए मुकलावा है, पर दो दो बार क्यों डंडावा है हमने? हाँ, और तू चाल लागन, या न्यू ही भोंकी जागी। डट जा, कड़े जाओगे दोनों बाबू बेटा, या भी ले जाणी है, या नहाई ए कोनी है। ममता, गेर ले पाणी। माँ, सवेरे नहा के तो गई थी बाजार में, लत्ते बदलने हैं, ये बदल आऊं हूँ। तोड़ी जा भाभी, देख जमा टाइम खराब ना करे। आणा भी सै। मेरा तो। और मन्ने के कहा है, फालतू एक भी खर्चा नहीं, तू है ना बड़ाइयां का भूखा, ठीक सै? कदे ओड़ा चौधरी बणकन और न्यू चाहिए उतने ल्यो जी पीसे। मेरी बात सुणे, तै गिण के पूरा हिसाब करके दिए है ना? कोनी मेरे कानी फालतू बरतण नै। बच के आवेंगे पीसे, फालतू दिए हैं मैं ये। ठीक सै। चाचा भी माँ दूध, हाँ? पी दे गया। अर बाबू ले रहा हूँ अभी। वा तो दे देंदा। अरे, तन्ने के कहूँ, और तेरे साले सूले नू कह देंगे, घूंट ले ले जीजा, घूंट ले ले, कोई जरूरत कोनी पीण की। ठीक सै, या मुंह कै लाग्योड़ी भूंडी है। तू मन्ने एक बात बता, वो पीसे दूधिया मन्ने दे गया था, तेरी माँ ने बताणे जरूरी सैं के? मैं भी न्यू ही गोज में घाल रहा था, छोरा ने सुसराड़ में के बेरा के जरूरत पड़ जा। बाबू, फिर मेरी माँ के रपी खुश है, चल चलांगे। कोई नी, इब तो बिक जाओ, मैं सारा हिसाब ले लूंगी। जांदे गेला लड़ाई कोनी करना चाहती मैं, बिक जाओ। आजा। या कसर भी कोनी घालै, लड़ाई कोनी करे तो। आ, लिकड़ ले, गाड़ी आला बारणा को हॉर्न बजाण लाग रहा, तेरा भी सिंगार ए कोनी होंदा बारणा। इस गेल के घसण लाग रही है? घसण के लाग रही हूँ माँ, बाबू चालदी छोड़ गया चाकी, अर बेमां लाइट आगी, दाणां की भरी ए थी या, एक दम पटा बगागी। फूको तो गए इस मोटर ने, ईब बंधवाई थी या तो। तो माँ, इसमें मेरी के गलती है? गलती तो बाबू की है, चालदी छोड़ गया। गलती तो हमने न्यू कोनी बेरा के, पहली इसके दाणे काढ़ ल्यां, यो गाला भरया है, फेर चलावां, हैं? नास करण पे तो हम भी खड़ी हो रही हो बाबू बाबू के। ए माँ, क्यों मारण लाग रही सै? बाबू की गलती है, चालदी छोड़ गया। अच्छा, तू बताओगी मन्ने किसकी गलती है अर किसकी नहीं है? तेरे भी धर दूंगी, घणी थारनदारनी ना पाक्या कर मेरे आगे। माँ, जो देख्या वो कह्या है। देख्या वो कह्या, छोड़ सारी बात ने, वा कड़ै है तीसरी? वा यो भाई रोयो, तामे करोगी इस घर का नास, ओड़ बलग सोवै है, तामे काम लाग रही क्यां तै? माँ, कोई बात ना, याणी स्याणी है, और मेरी माँ ने तो कदे वा सुत्ती भी ना ठाई थी। तेरी माँ ने तो उसने निप्पल में भी दूध प्याया होगा, लेकिन मैं कोनी प्याऊं। कोई बात ना माँ, ये मैं घरां जाके जगा दूंगी उसने, और आगे खातर समझा दूंगी, थोड़ी सी बालक बुद्धि है। तू के मन्ने समझाओगी? इब मन्ने बेरा पटग्या ना, वा इब लग कोनी उठी है, उसने बेड पे तै मैं बगा के मारूंगी, और वा कड़ै शिखर में चढ़ के सो जे है, उसने पैड़ियां न्यू पीटदी ल्याऊंगी। और मेरी बात सुन लो, मैं उसने समझाऊं और समारूं, इतना तो मन्ने आए पाइयो, ना कि मन्ने कदे घेर में आणा पड़े फिर डंडा लेके। ए माँ, आराम तै समझा दिए, बालक सै इब्बे। बालक, तन्ने बड़ी दया आवे है, जैसा कहा है ना उतना करो, सड़ देनी नहीं रहा। बेबे, बूढ़ी बहुत चिंडाल सै, तेरी बेबे ने समझा दिए आराम तै, काम कर लिया करेगी, नहीं तो अपने की रेल बांध देगी। मन्ने ना बेरा था अक माँ उसने भी नुए एक लाठी तै हाकेगी, पर कोई बात कोन्या, मैं कहूंगी उसने। अर नहीं माँ, माँ तो बक्सै कोनी। बाकी मन्ने बेरा कोन था अक वा आड़े भी इतनी वारी वारी उठेगी, मखा आपे समझ जेगी। बेबे, तन्ने बेरा है, इस घर में 4 बजे उठ के लागां हां काम करण, ठीक सै? अर एक भी लेट होगी ना, तो माँ का बेरा तन्ने, समझा दिए आराम तै। अर मैं जाऊँ तावली सानी गेर के, कदे माँ उसने पीट दियो। उसने के पीट दियो, शायद तो अपनी भी चढ़ेगी। घूम जे मेरा बाप, तू भी क्यों जूते पड़वा रहा है? ए बेशरम, खड़ी हो ले, कैड बड़ा सूरज लिकड़ रहा। ये सूरज मेरे तै पहले भी सोंदा होगा, चली जा उरे तै। के कहवै है? चली जा, खड़ी हो, खड़ी हो। खड़ी हूँ मैं। हाँ। अच्छा, तू मेरे मैं चली जाऊं? तू चली जा, किसने कहा है? अच्छा, तन्ने कह दिया और मैं चली जाऊंगी, तेरे इसे काटूंगी, खड़ी होके घर का काम कर ले। दही का भड़ोखा कपास ना खावे। और जिस हिसाब तै तू कहण लाग रही है, उस हिसाब तै मैं जमा भी कोनी करूं। तू कोन करे? तेरे तो देवते भी करेंगे। चल। अच्छा, बुढ़ी, कोनी मेरी नींद खराब करे। बदमाश, बदमाश बनेगी, बदमाश बनेगी, हैं? बदमाश बनेगी। वो, अरे, के बोली? के बोली? के भाई? अच्छा, मेरा मारेगी, मेरा मारेगी। तेरा तो मैं, तेरी हिम्मत को करेगी मेरे ऊपर हाथ ठाण की। तू एक बार मन्ने छोड़, फिर बताऊंगी मैं तन्ने। ले, छोड़ दी। ला तेरी माँ का हाथ, तन्ने मैं बताऊं। आजा, आजा। तू मेरी माँ बनेगी? हाँ, हैं? तेरी माँ मैं। तू मेरी माँ बनेगी? तेरा जबान भी घणी लागी, तेरा हाथ भी घणे लागे। तू न्यू कोनी मानना। तू छोड़। मानदी तेरे मन्ने देने पड़ेंगे। हैं? बेशरम है, तन्ने बूढ़ी बात ठाया। के बना दिया? मैंने के सोचा? हैं? के सोचा तन्ने। छोड़ दे मन्ने। आजा, आजा, आजा। ओए, ए ममता, ए रीमा, ए रे प्रदीप, ए कड़ै मर गए सारे। तन्ने रीमा रे ममता देखी, ए कमीणे। तेरी बुआ को देखी, तेरी बुआ चंपा को देखी। प्रदीप, मार दी तेरी माँ, कमीण कड़ै मर गया। जावा क्या ना? हाँ? लगा तेरी माँ का हाथ है। तन्ने मैं बीचों बीच पाड़ दूंगी। सोकणे। साथ चढ़वा दिया। मन्ने न्यू बता, बुड्ढी कित सै? हाय, मन्ने के बेरा, के हो गया? उसने समझा दिए, काची नींद में कदे नहीं ठा देगी मन्ने। तो के बात होगी, के कह दिया तेरे ती? ठाण गई थी, गोडियां तले दाब ली मन्ने तो, अच्छी सुधारी, भाज गई, हाथ कोनी आई, नहीं तो अच्छे मारूं यार उसके। ए बेऊदी, पागल सै तू? ए वा सासू है अपणी, हाथ ठांदी भुंडी कोन लागे के? के बात है, उसने हाथ क्यूकर ठाया? उसने सोचना चाहिए था, बहू का हाथ लगावे वा। हमने कै कै साल हो गए, हम भी तो ओट रहे हाँ बैरण, हैं? क्यों? थारी कमी सै, तम क्यों ओटो? किसे के दब्बेवार हो तम, हैं? घर में काम कोनी करती? हाय चंपा, आज ती म्हारी हिम्मत कोनी हुई उसका लखाण की, अर तन्ने वा पीट दी। वा तो माड़ी सी किलकी मार के भाज गई, नहीं तो जान तै मारूं। चंपा, माँ ने अर बाबू ने अपणा ती ये संस्कार कोन दिए कि आपां अपणे तै बड्डे आगे स्यामी बोलां, अर बावली तन्ने तो हाथ ही ठा दिया। फेर आपां ने ये भी संस्कार कोन दे राखे माँ बाबूआं ने, भी उनकी मार खाए जावां और चुपचाप बैठे रहवां। यो कौन सा मतलब होया कि मैं खोट कर राख्या है? ए, खोट तो कोनी कर राख्या, पर माँ का स्वभाव ही सा है। स्वभाव बदलना पड़ेगा, ठीक सै नी? हम भी किसी की बेटी हाँ, अर उरा आगे बहू बन रही हाँ, न्यू थोड़ी है किमे किमे कहे जाएगी, जी करेगा जद हाथ ठा देगी। ताम दब्बेदार हो, मैं कोन्या। उनने बेरा पटेगा तो देख, दूणा लड़ाई होगी इस घर में। दूणी लड़ाई कोनी। के होगा, देखिए सांझ ती। के होगा? क्यों डरो ताम इतनी? मरी। ले। सही डरां हाँ मामी। या रही, थानेदारनी खड़ी सै, जज तो था ये घर में, वकील और आ गया। इब देख गद्दागद सुनवाई होंगी। देख, अक्सर जरूर बोलूंगी, मैं किसे तै कोन डरदी, तमने डरना है तो डरो। गलती तेरी है चंपा, मैं भी 4 बजे उठ के लागा काम करण। मैं तो 4 बजे कोनी उठूं, अर जिस हिसाब तै वा दाबेदार बना के राखना चाहवे नी, उस हिसाब तै तो जमा भी कोनी रहूं। चंपा, वो अपनी माँ का घर था, अर यो सासरा है, अर सासरे में है ना, दादी की, सासू की, इन परंपरा ते चालना पड़े। जिद माँ और सवेरे 4 बजे उठ के काम करदी आई है, तो वे अपने गोड्यां में पानी ना पड़ रहा। अर इब्बे तो जुआन गात सै, काल परसों का ब्याही आई है, बावली दमड़ दमड़ काम करया करे। मने घणी शिक्षा ना देवे, तन्ने अच्छी ढाल बेरा मेरा स्वभाव किसा करे। ए बेबे, यो दो जोड़े हाथ, तेरे ती समझाणा और ऊँट रेल में चढ़ाणा बराबर सै। तू न्यू कर, उठ तो गई है, जा, चा की घूंट बना के पी ले। अक वा भी मैं बना दूं? रहण दे, इतने एक तो हाथ चल रहा है मेरे। चोखा। सारा मूड खराब कर दिया बुढ़ाकड़ ने। थारा ही मूड चोखा भाई। आड़ा तो 6 साल हो गए ब्याह ने, आड़ा तो न्यू ए कोनी बेरा, वो साला का मूड खराब कुकर हुआ, ठीक कुकर हुआ है। बेबे, तेरी माँ ने बुला ले, इन्हें समझा देगी। अगर न्यू चालेगा ना, तो यो घर बसा कोनी। आए पड़ोस में और भी बहू है, हैं? कोई आदमी का आगे सहमी कोनी बोले। अरे सास के ऊपर हाथ ठा दिया। हद की बात है बेबे। हद की बात कोनी, शेर ना सवा शेर कदे ना कदे टकरिया करे। अर वा मेरी खाली माँ गैल बणदी आवे है। ए कोई बात ना, बड्डी थी वा। ना, तू कड़ै गड़ रहा था, इब आके बैठ गया। अरे तो माणस ने सौ काम हो हैं, जा रहा सौ काम हो हैं, हैं, तैं तेरे सौ काम करदा रहिए। मैं न्यू कहूँ, आज ओड़ा फोन कर, उस चौधरण को आवे है जोशी, हैं, और उस किंगर ने बुला। इस बहू ने मेरे पे हाथ ठाया आज, छोटनी ने। अरे रांड, तू ही कोनी क्या काम की। न्यू बता, आंदी अन बहू तेरे पे हाथ ठा दिया किमे हाथ में आवे ना तेरे भी, वो दे शर्मा बाहर, न्यू थोड़ी बहू डटे करे सै। हाँ, न्यू कोन डटे करे, मने बेरा है, मने बतेरी कोशिश करी, फिर या तो जमा ए नागी है, हैं? मेरे तो काबू में कोनी, एक तो वारी उठी, कान गई जे मेरे गल में घल गई सत्यानाशण है। के मामला हो गया? हाँ भाई, तेरे लुगाई बस की कोनी के? या जाए तो राखी थी के उन्हें साल भर, भाई खुआ पिया के बदमाश बना देंगे, फिर तेरी सासू का जान दे मारिए। ओए माँ, तेरी के लिए हाथापाई होगी? न्यू क्यूं करे? मारे रांड का आडी गेर की, तने न्यू बेरा सै के, या रांड पीटण वाले काम करे सै। ये दाऊ बहू तो थी सही, या तीसरी आई सै ना, या इसने सही डांट देगी। यो ही मुंह है के? हैं? तू तो बड़ा दल बदलू, हैं? पिंदी वाला लोटे की ढाल कदे नीना, कदे नीना। इब के कहने लग रहा था? तो मेरे बाबू ने कही है के मारण के? हाँ बाबू। अरे मैं के सिखा के आया सूं? ये लक्षण करे सै पिटण के, जिदे पिटी सै। नहीं, मेरे को मारे कोई। चिंता ना करे, जवान उरांड तो लांबी बना दूंगा मार मार के भाई। ना, के बना देगा लांबी? तू आप तो उठ के चल गया, काम करण लग गया, खेत में भी गया, भैंस्यां नै खोल ले गया, वा सुत्ती पड़ी रही, तेरे पे वा ठाई तो गई है कोनी, तू के लांबी बना देगा उसने? तो फिर काम भी कौन करूँ? सुत्ती पड़ी थी, मैं तो 4 बजे कहा था, बता 4 बजे क्या ठाऊंगा? फिर जदे ठावै अर न्यू कह खड़ी हो ले, म्हारे 4 बजे उठा है। अरे तो इसकी क्यों मानै सै? इसके चक्कर में तेरा घर उजाड़ा है के? अच्छा। बात तो हिसाब सर की हो कि मेरी माँ के ऊपर हाथ ठाओगी, म्हारी दुश्मन है वा। मेरी बात सुन ले, आज मेरे मारी, तड़कै तेरे, परसों इससे की बारी है। हाँ। माँ, ईब देख तू। बहू कोनी, वा तो एक किस्म की पहलवान है, कदे नी सोचदा होनी, मैं तो पिट लूंगी, किमे नी बात है, हैं? तू आपका हिसाब ला लिए। अरे मैं तो बेरा लगा राख्या था। हाँ। इसी पहलवान बहू हो और तो बातें की थी। तू पहलवान बनना सीख, तू पिट उसने। मैं तो भतेरी पहलवान हूँ, अर घणा माथा ना मारै, उनकी मेर मारेगा ना, तोड़ा मार खा लेगा। ओए, के रासा करवाया तन्ने ये घर में? लत्ते धोए हैं, बीच में भी रासा हो गया के? मैं घर की पूछण लाग रहा हूँ, लत्ते तो मन्ने भी दिखे हैं धोए जाए। के हो गया घर में, ठीक ठाक सै? चंपा आली पूछूं मैं। के हो गया चंपा के, के कर दिया? जितनी शरीफण की मन्ने दिखावै ना, इतनी सै कोनी। रैपटा मारूंगा जब तू बतावेगी के? स्याणा, बालक बुद्धि है वा, पर कम तै कम थोड़ी बहुत माँ ने भी सोचनी चाहिए। अरे माँ इतनी बडेरी, वा तो सोचेगी। अरे वा काल की आयोड़ी, उसकी माँ की उम्र की सै, उसके ऊपर हाथ ठाण की उसने शर्म कोनी आई? तो मैं के करूं, जब मन्ने गलती करी हो ना, तो मन्ने तम 100 बार कहो, ठीक है, मैं आज तक कदे माँ के स्यामी ना बोली है, पर वा बात सही, अगली के दिमाग में इसा चल रहा, कोनी सुने, तो आपां किसे ने कुछ नहीं कह सकते। एक बार समझा सकां हाँ। तो भाण तो तेरी ए सै, तू ना समझा तो सकै है, अच्छी बात कोनी है? कही थी घणी ए, पर ना तो माँ मानण ने तैयार अर ना वा मानण ने तैयार, बता मैं के करूं? अरे जोण सा आदमी पिट रहा, घर का मुखिया आदमी पिट गया, वो ही मानेगा फिर। वो घर का मुखिया आदमी लेकर लाठी सारे घर के आगे बाहर को फिर जे, जित वो मुखियापणा कित बिक जे है। मेरी बात सुन, घर की बड़ी सै, वा कर सके है, लेकिन उसने है ना अपने कायदे कानून में रहना पड़ेगा। मतलब सिर कर सके है, पर बेमतलब कोई भी मार ना खावे, ठीक है? मानू हूँ वा बखत तै कोनी उठती, या बात उसने आराम तै भी कह सके थी माँ, अर जिद मन्ने कह दी थी माँ मैं समझा दूंगी, फिर भी उसे का गलत। तो ये मेरी बात कान खोल के सुन ले, आज तो या बात होगी है इस घर में, दोबारा नहीं होनी चाहिए। यो समझाना तेरे हाथ की बात सै ए। मैं किसे के हाथ ना पकड़ूं, ना तो मेरे पे माँ के हाथ पकड़े जा, ना पकड़े जा उस छोरी के, ठीक सै? फिर थारे घर के आऊंगे, फिर घणा ठीक रहोगा उरे। देखी जागी बनेगी जोसी, उसके चक्कर में अपना क्यों घर खराब करने लाग रहा है? अरे तो फिर घर तो अपना एक ए सै, नू तो है कोनी भाई, न्यारे घर न्यारे बारणे हो। ये दो जोड़े हाथ, तमने जो ठीक लागे ना, थम वो कर लियो, पर मन्ने मत ना कहो, मैं छिक ली कती। ईब तो तू हाथ जोड़ै है, अर काल नै तेरा बाप आओगा ना, तेरी बेबे की मेर में तेरे बाबू के बराबर में खड़ी पाओगी तू। फिर बखत पे तो खड़ी होवेंगी, और उसने एकली छोड़ दूं? तो मेरी माँ भी एकली कोनी, तीन बरछी बरगे छोरे जाम रखे हैं, आगी बात समझ में? फिर मैं को लिकड़ेंगे तीन बरछी बरगे छोरे? तीन बरछी बरगे छोरे नू कोन देखदी, तीनू बहुआं के ना सब आंगली दे रही है या। तेरी तो कड़िया नी मन्ने दिखी पहाड़ बरगी ना कोई, बकवास लग रही करण। या मैं ओट रही हूँ, जिदे कोन दिखी, ठीक है, और वा चंपा है। मैं इनको हूँ, समझ जा, और उसने भी समझा दे। समझ गई मैं तो, ठीक सै, मैं कोन्या कहूँ किसे ने, कह उसके लोग ने, वो समझाओगा उसने, मेरा ना ब्याह राखी वा। तो तू बीच में आइए फिर, पटवारण बन की। आऊं तो गई। हाँ, तेरे उड़ै नै मैं फोड़ूंगा। बड़ा हो जा तो जल्दी से शेरू। अरे, के मतलब है यो? यो के मतलब है? थप्पड़ मारे मेरे। घणी ऊंची बात ना बोला, जान तै मार दूंगा। मैं न्यू कहूँ, सोच समझ के हाथ लगाइए। ठीक सै नी? पौवा जोड़ रांड तू, बिघन मचा जाता ना इनके साथ, मेरी माँ का मारण लागी, तू के चाह रहा? के चाहूं मैं? वो तो उसने पूछवा के चाहवे, के मतलब था काची नींद ठाण का? अच्छा, तू 11 बजे लग सोगी, घणी बदमाश बने के? लिमिट में रह के बात करिए, ठीक सै नी? देवर, क्यां खातर लड़ाई करण लाग रहा तेरी माँ खातर? सारी गलती इसकी थोड़ी सै अकेली की। वा इन्ने कड़े दिखे है, माँ तो घणी प्यारी लागे है। मन्ने सारी दिखे है, तेरे ती बता दिया है, इन कानां में जड्डा टेढ़ रहे हो ना, तो काढ़ लिए अपने ने। आगे जे मेरी माँ के स्यामी बोली है और हाथापाई करी है, तो इन एड़ तै काट दूंगा साले ने। अच्छा, सै तेरी इतनी हिम्मत है? बिना खोट तू मेरे हाथ काट देगा? तेरी माँ ने समझा दिए, मेरे गैल, चुप है, छोड़ एक बार। मेरे गैल फालतू नहीं बोल जाएगी, ठीक सै नी? कौन माने तू? क्यों? मैंने क्या गलत कर दिया? बालक सही पे बताण लाग रही, सारी गलती इसकी कोनी। बालक सही है। माँ भी कोन डटती। म्हारे पे तो रखा है, कदी जेल में रोक राखी थी मामी, इसने रोकण की सोचा सै। मैं कोन्या रुकदी, ताम रुक गए होगे। तेरे इसे मारूंगा बांगड़ गेर के ना चोटी में को। तू, तू के? थारे तो देवते भी हाजरी मारेंगे म्हारे। यो कौन सा मतलब है? तेरा तो बोलण का भी कोनी बेरा। मन्ने सारा बोलण का बेरा है। चल उड़े, मेरी माँ तै गलती की माफी मांग। के बात? क्यां खातर? तेरी माँ नै के मेरे तै माफी मांगेगी आगे? तेरे तै? हाँ। तू के सौदा है? सौदा ही सौदा हूँ, तेरा ब्याहली आ रही हूँ, फ्री फंड में कोनी आ रही, ना भाज के बड़ रही। ठीक सै नी? तेरे तै तो फेर टकरूंगा मैं, जा आऊं एक बार। तू जा नी, थारे तै तो मैं टकरूंगी सब तै। बहुत दिन राज कर लिया इनने। कर लिया, तेरा आदमी सै, न्यू क्यूकर बोलण लाग रही सै। के बात है, इसकी लुगाई कोनी मैं? पर मैं के न्यू कहूँ लुगाई कोनी, डट जा, इतनी ना उछलै। फेर आगे आराम तै पूछणा चाहिए था, यो कौन सा मतलब है? इसे इसी माँ, इसा यो। आराम तै पूछे था, गलती तेरी सारी। हाँ, गलती मेरी है। गेले भी लड़ै, लोग गेले भी लड़ै। देखे नी, ताम होगे चमचे इनके, मैं कोनी हटूं इतनी की भी। रुक जा, के हो रहा है? क्यां खातर गेल गेल हो रहा? जीण देवै, कोनी जीण देवै? यार, सारे बैठे थे, तू रूस के आई है, के बात होगी? तन्नै ना सारी बातां का बेरा है, ठीक सै? एक महीना हो गया तेरी ड्यूटी चेंज नै, अर तन्नै मेरे आगे बताई, अर तू तो ले जाण की कहवै था मन्नै। यार, ओड़ै तन्नै बेरा है, किसे फोन मिलण ओड़ै। इब घर आया हूँ, तो बता ए दी मन्नै घर के आग्या है। अच्छा, तेरी माँ तै बड़ी बात हो जा तेरी। तन्नै बेरा ही तो मेरा जीणा हराम कितना कर राख्या सै। एक बार नई बन्नो आई है उसनै, हैं? सारा तो काम करूँ 4 बजे उठ के। न्यू ब्याही थी के मैं तेरै, इसा धन के काम आवैगा मेरै? फिर भाभी भी करै है काम है, तू कल्ली थोड़ी करै है। ओहो, भाभी आला, तन्नै घणी भाभी की मेर आवै के? तन्नै न्यू कोनी बेरा के, मेरे कानी भी देख ले, तन्नै बाबा भाभी दिखगी। तेरे कानी देखण लाग रहा हूँ, ये 2-3 महीने में ना कमरा मिल जाएगा मन्नै कैंट में, फिर ले चलूंगा तन्नै सेती। और किसे नै राखिए कमरा में, ठीक सै, न्यू रहेगी तो मैं तो मर जाऊंगी। अच्छा। और के, मार देगी तेरी माँ तो घेटी में गूठा दे के। अरे तू किस बल राजी है, न्यू तो बता दे मन्नै। तन्नै चालना है सेती, कोनी चालना? मैं इब चालूंगी, ठीक सै, और गेल इब कल मेरे तै न्यू कह दी ना आड़ै रह जा, तो सोच ले माणस, क्या हाल होगा तेरा, मैं बस बता दी। 3 महीने की बात सै, 3 महीने तो रह जे। 3 महीने? मैं 3 घंटे कोनी रहूं, तू न्यू कर, मन्नै मेरे घर नै छोड़ दे, बस। मैं तो है ना, तन्नै बहुत समझदार मान्या करदा, अर तू इन छोटी छोटी बातां नै लेके इतनी बड़ी बात करण लाग रही है के? तू रह के देख इस घर में, अर मैं बाहर ड्यूटी करूँ हूँ, तन्नै आपे बेरा पड़ जाएगा, ठीक सै? तेरी जेल हो जाएगी, पता तू सोचदा हो, जो घर मेरी कर राखी तेरी माँ नै। मैं है ना उरै ए बड्डा होया हूँ, और किते कोनी होया ना बड्डा। हाँ, तू तो आड़े बड्डा होया है, अर फिर बात तो या ना, तेरी माँ क्यों लड़ेगी तेरे गेल्या, हैं? जीणा तो म्हारा हराम कर राख्या उसनै। ठीक सै, तू कोनी मानै ना? हाँ, ठीक सै, क्या ठीक सै? अरे ले चालूंगा बस, किराए पे ले लूंगा मैं तो, और के। चाहे किराए पे ले, अच्छा कित्ते ले, मैं इब तेरे गेल चालूंगी, बस बहुत होली है। तेरी माँ नै तो कती जीणा हराम कर राख्या है। ठीक सै, तू इब नीचे चाल। चाल, मन्नै बेरा है। के बेरा के सोचेंगे वे। कितना ही कर लूं मैं थारा। ए बडमा, गोबर गेर के अर चा कर दे। हैं? पी लोगे? क्यों? थारै कोनी पींदा कोए? म्हारै कोए कोनी पींदा। थारै कोनी पींदे होंगे, हमें पी लेंगे। अर सुण, यो गोबर गेर के ना, सारा आड़े का काम करके ना, ए, कड़े जा उड़ै ना ठाए। पहली बात सुण ले, फेर कहेगी, "माँ, मैंने तो सुण्या ए कोई नी।" आज तीनवां नै खेत में जाणा है। क्यां तै माँ? क्यां तै माँ? सरसम आई खड़ी है, सरसम काटणी है, बतेरे दिन ठाली रह ली। माँ, फिर मेरे तो परहेज हैं। परहेज हैं बैठण के, भाई बैठ का काम ना करो जोर का। कोडे कोडे सिरसम कटेगी, मन्नै बेरा तेरे परहेजां का भी। सिरसम काट दिया, जोर कोनी आंदा बेटी। ठीक सै बे माँ, बिक जावांगे जब थम कहो हो तो। खेत का काम नै देख के न्यू गुस्सा गुस्सा मुंह ना करया करो, राजी हो के खेत में बिक जा करो, जदे बरकत होवेगी। ठीक सै बे माँ, काम तो करणा ही है, कर ल्यांगे। काम करणा है, ये ढंग के सूट पहर जियो, नए सूटां की इसी तिसी ना करियो खेतां में, ये ब्याह वाणिया के सूट हैं, हैं? अर यो घाघरा है तो पहर के जाइए ना। क्यां तै माँ, के कमी है? जब मन्नै अड़चल कोनी देवै, काम ही करणा होगा, कर ल्यूंगी मैं। तन्नै अड़चल कोनी, मन्नै अड़चल है। पाड़ ल्याओगी ओड़ै, कितने महंगे सिमवाए थे ये ब्याह में, हैं? और पैंट प्लाजो पहर लिए तेरे, वो सही रहोगे सिरसम काटण में, जब हमनै नहीं ज्ञान हो जाए। इब तेरे प्रवचन पूरे हो गए हो, तो गोबर गेर के बणा द्यूं चा? बणा दे, फिर पूछै है, चा का तो टाइम हो रहा है। ठीक सै तो बे माँ। तावळी आ। भाभी, कड़ै जा रही, वा दिखदी कोनी आड़ै। बाड़ा में जा रही होगी। करड़ा काम हो गया भाई। बोला करड़ा काम हो गया। इसा तो किमे काम भी कोनी था उड़ै। तो सारे आड़ै क्यूकर चिमटे रहो रसोई कै? ओड़ै बाड़ा में कितना काम सै, न्यू बेरा सै, सानी गेरणी, काटणी, भैंसां नै पाणी प्याणा। तो सानी तो मैं ही काट के आया था। तो फिर गेर के तू कोनी आया? काम बतेरे सैं ओड़ै, मैं रहगी आड़ै, बाड़ा में पावैगी वा। वा फेर न्यू कहोगी, अक मेरा काम नहीं करवाया, उसका वो आधार कार्ड मंगवाया था, वो आया सै अक ना आया, किमे बात भी कोन्या बतावै, फैमिली आईडी में चढ़वाई जा रही तो। तो बैठ जा, इतना चाय पाणी पी ले, इतना आ जाएगी, बुला ल्याऊंगी, इतना गरम ना हो सारी हाण। घर में सारा दिन कलह अच्छी को रहंदी। रांड बेरा ना कड़ै गई भाई, खड़ी कोनी। के गया बाबू? चाय की कही थी, माँ एक कप चाय बनाइए। ले मैं बना के ल्याऊं बाबू चाय। ए ना, तू तो रहने दे, वा आओगी जिद्दे पी लूंगा, और नहीं तो पाछे पीवांगे, देखी जाएगी तो। क्या तो मेरी भाभी बना देगी? ना, इब तो कोनी, बस मन ए उतर गया। बता, देख ले बाबू के काम है, माँ किमे अच्छी चाय, बढ़िया चाय बनावै सै। भाभी, एक काम कर ले तू, मेरी निगाह में एक डॉक्टर सै अर बढ़िया दवाई पाणी दे है, उन गोलियां तै यो भीतर का पाणी है सूख जाएगा, ये लाल सी कोनी पड़ेगी तेरी बार बार मुंह में तै। बाबू ने गिलाण आवै सै। देवर, मुंह संभाल के बोलिए, सुन गई? ये सवेरे इतनी रोटी बनाण लाग रही, रोटी सब्जी, जब तम घाल कर बड़ी खा लो, जब तो तमने वो लाल ना दिखदी। अर मैं तो दो दिन पाछे ने तेरे भाई गेला फौज में चली जाऊंगी, फिर बनवा लियो कड्डो तमी। सुन गई? भाभी, खामखाई का करंट तैयार करण ला रही थी तू। मैं तो आराम तै बोलूं था, हंसी मजाक भी कोन कर सकता के? हंसी मजाक? किस हंसी मजाक है? हैं? घर का झाड़ू, पोछा, रोटी, सब्जी, सब कुछ तो मेरे हाथ का खा ल्यो और पाछे मन्ने भूंडी बता द्यो। हद होगी थारे गेले तो। अरे देवी माई, किमे कोन कहंदा, मैं तो हाथ जोड़ूं हूँ। हाँ, इब तो जोड़ेगा हाथ। ना, फाग आले दिन तन्ने मेरे कोरडे बड़े मार दिए, जोड़े घाल घाल के ने, जित तो मन्ने तो किमे कोन कही। फेर मारूंगी रंग लगाओ तो। हाँ तो फिर ये मजाक करे। नहीं मारूं तो और किसका मारूं? अरे तू भी तो मजाक कर सके थी, खामखाई तू लाग रही सी कंडी तो। ये काम करया कर, सवेरे एक गिलास सीत का पिया कर तू, जिससे तेरा इंजन ठीक रहेगा। मेरा तो ठीक ए सै, ठीक तो थारा कोनी, 24 घंटे मेरे गेला पड़े रहो घर के सारे काम करदे करदे। वो डोबरे पड़े बाहर कितने, मांज ले उनने। ना तो ब्लेड पाया, ना कैंची, माचिस दे इसके लाई आग। अरे माचिस तै यो धागा बल्कि चिप जाएगा। खोल लूंगी, वा खेत आली पल्ली पाट रही, बरसीन लिया करां जोशी। बाबू, चाय ले लो। पल्ली बनाऊंगी, मेरे पर तो दिखदा भी को। धर दे मेरी तोड़े। ये कैंची नी ठिकाणे छोड़ दे, बेरा नी कड़े दे मारे। के हो गया? या चाय बनाई सै? न्यू ही समझ में कोनी आ रहा। टेस्ट के सै इसका? टेस्ट के? किसा है? मीठी है कि फीकी है कि पत्ती घणी गेर राखी है? रांड, निरा करकराट आवै है इसमें तो। तू पी के देख, फेर बेरा पटेगा तने। करकराट? इसा के कर दिया? चंपा ए, ए उरा! चीनी ले राखी जमा सुथरी महंगाई। के हो गया? चा करकराट कुकर है, के गेरा है? घणी स्याणी ना बणे, जिसी तने कही थी नी उसी बना दी। मतलब? मतलब क्या हुआ था बाबू? न्यू बोली गोबर गेर के बना दिए, मन्ने बना दी। अरे तेरी का रांड, यो ए दिन बाकी रह रहा था के गोबर भी प्या दिया मन्ने। गोबर भी खुआओगे हमने, गोबर भी खुआओगे हमने, हैं? तू बन के रही आपकी। घणी स्याणी ना बणे, बुद्धि के बन रही हो? तू के बन रही हो? ओ हो हो, अरे डटो, डटो, ओ डटो, क्यों बेइज्जती करो सो? ए बोड़िया, क्यों गाल में मेरा जलूस काढो सो? पहले तो न्यू बोली, काम करियो और कर दिया तो कमी काढे। अच्छा, तू गोबर गेर के चा प्याओगी हमने? तेरे माँ बाप ने प्याई थी कदे गोबर गेर के चा? तड़के तू जहर प्या देगी। घणी स्याणी ना बणे, दो बार पूछी थी और बार बार न्यू बोली, हाँ, गोबर गेर के, गोबर गेर के, ईब गेर दिया तो पिए कोनी जावे। अरे रांड। आ जाण दे छोरे ने, बात आर पार की होवेगी। तू क्या आर पार करेगी? मैं आपे कर दूंगी। बाबू, इब थमे बता द्यो, मेरी बेबे की इसमें के गलती है? माँ ने क्यों कह्या, अक गोबर गेर के चाय बना दे? ए बेटी, ठीक सै, इस रांड ने तो क्याहें का बेरा ही कोन था, कम तै कम या दिमाग लगा ले, गोबर गेर की चा कोन प्याए करें। देख ले बेबे, तड़का मन्ने न्यू ना कह दिए के एड़ा काम कोनी करया, मन्ने के बेरा कोन था चा किस तरियां बणे। न्यू बोली, गोबर गेर के बना दे, गोबर गेर के बना दे, बना दी मन्ने। फिर यही पंचायत क्यों हो रही है? माँ, एक बात तो सै, बोलण का तो तन्ने भी कोनी बेरा। तन्ने घेर में जाके न्यू कहना जरूरी था के, अक गोबर गेर की चा बना दिए, आगली तो बनावेगी। तो गेरने गोबर लाग रही थी, मन्ने न्यू थोड़ी कहा था चा में गोबर गेर दे, माँ बिटोड़े में गोबर गेर के आके चा बना देगी। ए रांड का मारूंगा मैं डांड का, आपकी गलती तो बतावै कोनी, बहू में खोट काढण लाग रही सै। खोट के काढूं, गलती कर राखी अगली ने, इनके घर क्यां ने बुलाऊंगी और बैग हाथ में देकर नराड़ तक टिपाऊंगी इसने। तू के टिपावेगी? मेरा जी करेगा जद आपे चली जाऊंगी, तन्ने कहने की जरूरत कोनी। ए, चुप हो ज्या। अरे माँ, कोई बात कोनी, इसकी तरफ तै मैं गलती मानूं थार तै। ममता, तेरी इज्जत गलती है कोनी, तू क्यों हाथ जोड़ा है? गलती आले का तो नखरा लिया दिया कोन पड़ता। तो माँ, कोई बात हो भाई, सारे के सारे इकट्ठे हो गए ना, भूंडी ढाळ दंगा लड़ ला रहे हैं, बारणा कितने जने खड़े देखे हैं। एक बात बता, यो घर तेरा हिसाब तै चालैगा के? हम भी तो इसका मतलब जिंदे मर गए के? आज लग तो मेरे हिसाब तै चाल्या था, फेर ईब इस दादी की चालेगी। या पंचायत क्यां खातर कट्ठी हो रही, तो मन्नै बताओगा के? मेरी बात सुणो, ठीक सै, हम दोनों दुराणी जिठाणी तै हम कुछ भी कह देंदे, सारी ओट्या कर दे थारी, मार देंदे तो भी हमनै कदे सांस नी पाड़्या, चलो म्हारी माँ बरगी है, पर या ना ओटे, या तो थम जै एक मारोगे ना, या थारे दो मार के पैंडा छोड़ेगी। ये बता इसका के करां? क्योंकि मैं बिना मतलब की मार नहीं खाऊंगी। तेरा तो मारूं मैं। हाँ, अरे टिक जा पहली, बात का बेरा पाड़े करे सै। अरे तेरी माँ का बोल में लल कोनी, घेर में जाके बहू नै न्यू बोली गोबर गेर की चा प्या दे, अर इसनै प्या दिया। रांड नै आपनै तो गिलास पकड़्या कोनी, मन्नै दिवा दी वा गोबर आली चा। देख ले। अकल कोन थी, चा में गोबर कद पड़न लग गया? के बात है, दो बार पूछी थी मन्नै, के चा बनाणी कोनी आंदी? बताते भी माँ गोबर गेर के बनाणी है के? बोली हाँ, गोबर गेरना सै। भाई सारे के सारे ना ऊंट बण रहे हैं, ऊंट। मैं ऊंटणी कोन बण रही, जो सा काम क्या नहीं करण लाग रही हूँ। बता मेरे काम में क्या कमी रहगी? भाई, अच्छा। गलती एक की कोई से की भी कोनी, ठीक है, किमे तो बोलण आला की अर फेर करण आला की। ये बात नै आड़े खत्म कर द्यो, घणी बढ़ाण का कोई फायदा कोनी। हाँ, थारा के बिगड़्या भाई, इस सी तो मेरी होगी, मन्नै तो गोबर प्या दिया। फेर बाबू तेरा दंगाले तै है ना, वा चीज ठीक कोनी हुआ इबे। बात नै जड़ै मोक दे ना, ओड़े ठीक होया करै। देख बा, कितनी समझदारी की बात कही है। इस लड़ाई झगड़ा नै कितना लंबा कर लो चाहे, कुकरे भी खत्म कोन्या होयो, लेकिन जड़ै आपां मुकणा चाहवांगे ना, उड़ै मुक जाएगा। तो भाई चैनल नै कर दो सब्सक्राइब, वीडियो नै कर दो शेयर, और किसी की लागी है अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो। जो आर्टिस्ट तमनै बहुत अच्छा लगा है, जिसके बोल तमनै सुहावा है, जिसका जो रोल हो है वो बहुत अच्छा लगा है, तो उसका नाम के कमेंट भी कर दिया करो भाई। तो ठा दो धूम्मा। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।